किपरो ऐं उमरकोट वेझो हुरनि जे रूहानी पेशवा ऐं फंक्शनल लीग सरबराह पीर पगारो पंहिंजे रूहानी सफ़र जे सिलसिले में चौकी अछड़ो थर जे ख़लीफ़े फ़क़ीर दरिया ख़ान राजड़ जे पकी दावत में शिरकत कई। हज़ारे हुरनि खे ज़ियारत कराई। इन मौक़े ते पीर पगारे ख़िताब कंदे चयो त फ़ौज असांजी आहे ऐं असां फ़ौज चाहियूं। जिन मुल्कनि में फ़ौज न आहे उहे दरबदर आहिनि। हुन चयो त पंहिंजे नियाणियुनि खे सुठी तरबियत ॾियो, ख़ासि ख़्यालु रखो। पीर पगारे चयो त कुझु माण्हुनि चयो त तव्हां जूं नियाणियूं सफ़र में छो था वठी अचो। मां कंहिं चयो त मुरीद नियाणियूं वठी ईंदा आहिनि त मां छो न वठी अचां। जमायत जूं नियाणियूं मुंहिंजूं नियाणियूं आहिनि त मुंहिंजूं नियाणियूं बि जमायत जूं आहिनि। पीर पगारे चयो त औलाद ते नज़र रखो। हिकु चकर ग़लति सोबर में अची वियो त माइटनि ऐं पाड़े वारनि लाइ तकलीफ़ ॾींदड़ साबित थींदो। हुन चयो त अक्सर मां घर खां ॿाहिरि न निकिरंदो आहियां। जॾहिं ॿाहिरि निकिरंदो आहियां त मुंहिंजूं नियाणियूं गॾु हूंदियूं आहिनि। हुन चयो त मुल्क जूं हालतूं ख़राबु आहिनि। जेको जेतिरो सुठो कूड़ ॻाल्हाईंदो आहे ओतिरो वॾो सियासतदान हूंदो आहे। पीर पगारे चयो त पंहिंजे पाड़े वारनि जो ख़्यालु रखो। माइट ख़ुशी ऐं ग़म में देरि सां पहुचनि था, जॾहिं त पाड़े वारा सभ खां पहिरियां पहुचंदा आहिनि। रूहानी सफ़र दौरान पीर पगारे फ़क़ीर सुलेमान राजड़, फ़क़ीर मुघन मंगरियो, फ़क़ीर गाज़ी समो, सूफ़ी फ़तह अली ऐं सूफ़ी सुलेमान जी दावतुनि में शिरकत कई ऐं मुरीदनि खे ज़ियारत कराई। राति देरि सां पीर पगारो ग़ुलाम नबी शाह लॻ ॻोठ लाल मोहम्मद मंगरियो में फ़क़ीर सचल मंगरियो जी पकी दावत ते पहुतो, जिते अॼु सूमर 9 डिसंबर ते हज़ारे हुर फ़क़ीरनि खे ज़ियारत करण बाद रूहानी ख़िताब कंदो। उमरकोट शहर में PTI जे अॻूणे MNA लाल मालीअ पारां ॾिनल आजियाणे में शरीक थींदो ऐं बाद में मुख़्तलिफ़ दावतुनि बाद ॻोठ शहीद फ़क़ीर अमीन मंगरियो में हुर जमायत जे चीफ ख़लीफ़े ऐं जमायत जे सभ खां वॾी चौकी जेल स्मीर जे मुख्य चीफ ख़लीफ़े फ़क़ीर क़ादिर बख़्श मंगरियो जी पकी दावत ते ईंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।